संगवारी मन ला राम राम। हमार संगवारी चैनल म आपके स्वागत हे। आज एक झन छोटकुन लइका मिले रहिसे गा, अउ बड़का बात, छोटे मिर्चा बड़े झार। हाँ, मिर्चा तो छोटीच कर रहिसे, पर झार बहुत भारी ओकर। कइसे? ओकर ददा ह माथा ला पीटत रहिसे अपन। का जमाना आगे गा, देख ले लइका ह कहत हे। का कहत हे गा? अरे, अभी ये लइका ह 9वीं 10वीं कक्षा म गए हे गा गुरुजी। अउ कहत हे, फलाना लइका लंग मोर I love you हो गए हे, त मैं एकरेच लंग बिहाव ला करिहौं ददा। कथे, तोर तो पढ़े के उमर हे गा। हाँ, तो ठीक हे ना, त मोला वचन दे दे। त पढ़ लिख ले ना बाबू, पढ़त लिखत रहिहौं ना गा, ये ज्यादा जरूरी काम हे, एला पहले निपटाना जरूरी हे जीवन के। ओहो, अइसन जमाना आ गए हे गुरुजी। वही म माथा ला धर के पीटत हंव कि हे भगवान, हम चाहत हन लइका मन पढ़ ले, लिख ले, कुछ बन जाए, अपन पैर म खड़ा हो जाए, फिर जीवन ला बसाहे गा, अपन हिसाब से चलही। अउ इहू कहत रहिसे लइका ह, मैं पूछें, पैसा ला कहाँ-कहाँ खर्च कर डरथस बाबू? त कहे, तोको नहीं जानस गा, आजकल के नवा-नवा सब निकले हे, हैं? ओकर सही जींस पहिनथन, ओकर सही बाल कटिंग करथन, ओकर सही जूता रखथन, अउ ओकर सही भुकुर-भुकुर, हैं, पीथन भी, अउ अइसे-अइसे वाला भी चल जाथे। आजकल तो शेयर बाजार हे, सट्टा पट्टी हे, एक फटाफट पैसा कमाए के कई ठो रस्ता हे। हाँ, अइसे कहिके लइका ह मोही समझा दिसे गुरुजी। मैं तो बड़ा दंग रह गए हंव, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई। आहो, तो का हे गा, तोर लइका ह ना रील म फंस गए हे। पिक्चर गा, मूवी, वो रील के हीरो मन ला वो अपन हीरो मान के उनकरे सही स्टंट करथे। घर वाले मन के इज्जत नहीं करना, घर वाले मन ला आँखी दिखाना, हैं? अउ वो नोनी बाबू की चिन्हारी नहीं, आगे ओकर फलनमा के बिहाव लग गे, तब माते डीजे म, अउ डीजे म जब अब भैया ओतका नाचना हे, कूदना हे, अउ फलनिया ल दिखाना हे, अउ फलनिया ल फलनवा ल दिखाना हे, त शरीर म ताकत, ऊर्जा ओतका कन टिके रहे, त ओकर बर सब थोड़-थोड़ गिलास म ढरका लेथे। चुनाव आथे त हमर नेता मन अपन प्रचार करथे गा, अउ बस वोट के पहिली थोड़-थोड़ चखना गिलास म धरा-धरा के, अब वो लइका मन के सीख जाथे गा, हैं? रील के हीरो ल देखथे कि ओ ढुसुम-ढुसुम करिस हे, अउ ओकर बाद सब ला मार गिरे, "चल, मैं हीरो बन गए, अब मोर मन पसंद अइसे हे, मतलब वो चाहथे, मतलब वो चाहथे।" अरे, वो रील के हीरो ला देख-देख के लइका ना ओहीच म डूब गए हे। उनकर जीवन म जब हिचकोरा लेथे, झटका खाथे, तो ओहीच लइका ह तो 12 के भाव म चल देथे। तहाँ का हे, न ओकर पढ़े म ध्यान रहे, न कढ़े म ध्यान रहे, न मेहनत म ध्यान रहे। अरे, ध्यान तो ओकर रील म रथे, वही मूवी गा, पिक्चर, हाँ, धारावाहिक। देखत रथे आजकल तो मोबाइल में फट-फट उहन अंग्रेजी धारावाहिक, हिंदी धारावाहिक, अंग्रेजी मूवी, हॉलीवुड के मूवी, बॉलीवुड के मूवी, छॉलीवुड के मूवी, काकावुड के मूवी होत रथे। ये सब ला लइकन देख-देख के ओमा के रील के हीरो ला अपन असली जीवन म ओमन सोचत रथे कि जइसे करब तो तइसे हो जाए, जइसे ओ हमार वो हीरो अइसे हे, वइसे हे। अउ लइकन गा वही मना समय ले पहिली जल्दी बड़का हो गे। अउ उनका सोच विचार ह ना अपन भविष्य के प्रति नहीं रह गए हे। काहे कि वो तो पिक्चर के हीरो ल दिखाथे, न पढ़े न लिखे, अरे घूमत फिरत रथे अउ हीरोगिरी करथे, अइसे वइसे कपड़ा ल पहिन के का, अउ कूद नाच के, फांद के, अइसे करके, आँख मटक्कल करके, थोड़ा गाना वाना गाथे, थोड़ा ओती ओती जाथे, एती ओती करथे, डिस्को डांस ओती ओती, अरे झन पूछ गा। अब बाल मन तो हे गा, छोटकन लइका के कतका बुद्धि, अब वो मन वहाँ फंस गे। अब वो जंजाल में फंस गे, तब ओकर निकलना मुश्किल। काहे? ओकर तो वही हीरो लगत हे असली, पर रियल के जब जिंदगी में आथे ना बाबू, तो झटका जब खाथे, तब वो लइका समझथे, "अरे दादा, ये रील के हीरो ह रियल के हीरो नहीं हो सके।" तो हमन कई बात लइकन ला बोलथन कि अपन सगा समाज म जे रियल हीरो हे तेला देखे करा बाबू, आपके घर म कोई रियल हीरो तेका देखे करा बाबू। कोई के दाई ह रियल हीरो रथे, कोई के ददा ही रियल हीरो रथे, कोई के भैया रियल हीरो रथे, कोई के भौजाई रियल हीरो रथे, कोई के दादी रियल हीरो रथे। आपके ही कुनबा म, आपके घर दुआरी के आसपास, आपके पड़ोस म, आपके गांव म, आपके शहर म, आपके नगर म कतका झन रियल हीरो गा, जेन अपन जिंदगी म का से का कर देथे, कतका मेहनत करथे, मेहनत करके अपन घर ला, परिवार ला, सबके नाम ला उजागर कर देथे। अउ धन, दौलत, सुख, साधन, सुविधा सब ओकर पास दौड़े दौड़े आथे। अउ कतका सुग्घर सुग्घर उनकर आचरण गा, है ना? अपन ददा मन ला कभू ऊंचहा नहीं गोठिया रहे हैं, वो लइका मन जाके कतका बड़े बड़े पद में पहुंच जाथे। अब ये रील के हीरो के जेन अपन आदर्श मानथे, वो तो अपन घर में माते झगड़ा, वो जेकर लंग कहते कलंक आहे, ऐसे ऐसे करके ओकर लगथे यही छ हीरोगिरी है, ए नंगरईपन ह उनका हीरोगिरी लगथे गा, छिछोरापन ह उनका हीरोगिरी लगथे गा, जुठाईपन ह उनका हीरोगिरी लगथे गा, लुठुर लइया घुमाई उनका हीरोगिरी लगथे गा, वो सब कुत्तागिरी उनका हीरोगिरी लगथे गा। उनका मन में लगथे कि यही जतका हे, ये सब हीरोगिरी है। और जबकि रियल के हीरो के पता हो जाथे कि पढ़ लिख के, अपन कुबत बना के, अपन सामर्थ्य बना के, अपन पावर में पहुँच के, अपन जिंदगी ल वो जगह में पहुँचा दे, जहाँ जाए बर आदमी तरसथे, वो जगह में अपन आप ला पोजीशन में ले आओ, जहाँ आदमी जाके सैल्यूट करथे। तो संगी संगवारी, हमार रियल हीरो और रील के हीरो के अंतर ला समझा। रील के हीरो ह पैसा कमाथे, है ना? वो डब्बा में देखथा आप जाके थिएटर में, मॉल में और टीवी में, आपके मोबाइल में, कई प्रकार के तो आजकल हो गए गा। तो रील के हीरो हे गा, रील में कुछ सच्चाई नहीं रहे, वो कुछ कहीं कहानी बना के ना पैसा कमाए बर उनको एक ठो पेट के धंधा है। का करे, ये पेट का चलाना है उहू मन ला, तो उन अभिनय करथे, उमन अभिनय करके कैमरा के इफेक्ट ला जोड़ के और संवाद ला कोई बोले रथे, गाना ला कोनो लिखे रथे, संगीत ला कोनो दे रथे, लाइट ला कोनो जला रथे, पानी ला कोनो, अरे हीरो हीरोइन तक मन तो ओइसने जिंदगी में तड़पत रथे, है ना? उनकरो जिंदगी में देखबे त ठौका ठिकाना नहीं रहे, उनकरो लाइफ के अंदर के झांक के देखबे तो कभो, अरे त देख तो कभो उनकर जिंदगी के बारे में, हाँ, त तोका पता चलही। त संगी संगवारी होवा, आप रील के हीरो ला देख लेथा, ठीक करथा, पर ओकर जीवन के आदर्श मत उतारा। रील के हीरो देखना है तो अउ कई ठो अच्छा अच्छा हे पिक्चर बने हे, जेमा जिंदगी के कड़वी सच्चाई के बारे में बताथे, जिंदगी ला कैसे बनाना है तेकर बारे में बताथे। कतका कन डॉक्यूमेंट्री फिल्म बनथे, कतका कन हमार देसी फिल्म बनथे, कतका कन हमार जीवन के लेके फिल्म बना रथे, कतका कन हमार कैसे हमार लइका मन आगे बढ़े तेकर बारे में बना रथे, कतका कन फिल्म ऐसे जेमा वैज्ञानिक ला बनाते ही बनाथे, कैसे विज्ञान तरक्की के तेला बनाथे। तो संगी संगवारी, रील भी मना रियल के हीरो ल देखाथे कई फिल्म गा, तेला खोज के देख ले करा। तो वो रील के अंदर में जो रियल हीरो ल देखाथे ना, तेन तो पिक्चर चल देथे गड्ढा में, चलबे नहीं करे, उनका कमाईच नहीं होए। हाँ, और जेन फोकहाई मार रथे एकदम, आय बाय साय देखा रथे, लइकन ओकर बड़ पसंद कर लेथे और अपन जिंदगी ला वही रास्ता में ढकेल डारथे। तो बड़ा भटकत हे लइका मन गा। तो जतका दाई ददा मन हा सब अपन लइका के बारे में थोड़कन गुना, कहीं आपके लइका हा वो रील में तो नहीं फंस गए, काहे कि रील के हीरो के चक्कर में फंसीस, त जीवन घन चक्कर बनीच, और रियल हीरो के संगति कहूँ करीच, तो वो लइका हा शानदार बनीच। हाँ, थोड़ेच कन फर्क हे, एक में रील हे, एक ठक में रियल हे। तो वास्तविक जेन हीरो हे ना, ओकर संगति ले करा बाबू होवा, अउ हमार नोनी तक मन ओकरे संगति ले करा, जेन हमार रियल हीरो हे, हमार आसपास में हे, ज्यादा दुरिहा में नहीं रहे। अब देखबे तो दिख जाए, यही लंग तो लगथे का लकठा मा गा, ओकर बर न पैसा लगे, न कौड़ी, न मूवी जायल पड़े, न थिएटर जायल पड़े, न मॉल जायल पड़े, न कोनो कहीं। रोज समाचार में दू चार न दू चार हमके रियल हीरो देखात रथे, पेपर में आत रथे। त रियल टीवी नहीं हे गा, त अरे तोर पड़ोसेच में हे, अरे हो सकत हे तोर ददे छर रियल हीरो हो है। अरे 2 एकड़ खेत रहिस हे गा, कमा धमा के 10 एकड़ बना डरिस, त इहू छा तो रियल हीरो हे गा। पहले तोर घर में अनपढ़ रहिस हे गा, तोला पढ़ा के बड़ भारी पढ़ा दीच, तो उहू छा तो रियल हीरो हे गा। पहले तोर अम्मा हर, तोर अम्मा ल ज्यादा कुछ कहीं करे नहीं आए, लेकिन वो बहुरिया का आए तो बहुरिया ला पढ़ाईच लिखाईच, अउ ओकर बाद तहाँ ओकर नौकरी देवा दीच, तो इहू काम करिए तो हीरो च हे गा। तो अपन घर में ना आसपास में रियल हीरो के देखा अउ ओकर संगति ले करा, ओकर से आगे बढ़ा संगवारी होवा। तो अब मोला विदा देहा, फिर कोनो दिन आप मन के साथ दुख सुख के गोठ ला गोठिया बर आहूँ। तब तक के लिए राम राम।